जा हमरा गाड़ी के एक्सीडेंट हो गई। पीछे से एगो गाड़ी वाला आगे रहे स्कॉर्पियो, तो हमारा स्कॉर्पियो रुकल तो पीछे से 100 वर्ष पूरा होके पे आज हम इजाइल बानी हमरा तरफ से चाचा तना हम बाबा बोलम। बाबा के जन्मदिन के ढेर सारा बधाई और रउआ 100 साल के भईनी हम सबके बात की बहुत खुशी बा और बस रउआ से ही दीर्घायु रही, सालों साल जी। दिल से आभार आप सबके साथ ही साथ बाबा की बेटा हमारा आदरणीय जनार्दन प्रसाद चाचा जी की, जिनका आशीर्वाद मिलल हमरा के, निशांत मुकुल भैया, सुशांत जी, अनिरुद्ध जी, योगेंद्र प्रसाद जी, सबके दिल से आभार। और दिल से आभार हमरा छोटन भैया के इतना आशीर्वाद प्यार दुलार देवे खातिर, वो हमरा के आज इजा बोलेले, आप सबसे हमरा के मिलैले। दिल से आभार छोटन पांडे भैया के। और आप सबके आज जन्मोत्सव के कार्यक्रम में हम आप सबके बीच आइल वाली, साथ ही साथ रउआ सबके बीच हमनी के भोजपुरी माटी के स्तंभ सरस्वती के पुत्र हमनी के राजन बाबा के पूरा म्यूजिशियन टीम सबके हमार प्रणाम बाटे। और बस रउआ लोग के आशीर्वाद मिलत रहो। साथ ही साथ हमनी के भोजपुरी के सुपरस्टार रितेश पांडे भैया के भी आगमन आप सबके बीच बहुत जल्द होखे वाला बा। भैया के स्वागत बाटे। साथ ही साथ काफी बढ़िया गायिका हमार गुरु निशा उपाध्याय दी के भी आगमन आप सबके बीच होखे वाला बा। अंकिता सिंह दी बाड़ी, साथ में हम भी बानी, हमनी के सुभाष राय भैया काफी बढ़िया सिंगर। हमनी के जितना भी यूट्यूबर वाले भैया लोग आयल बने सबके हमारे प्रणाम बाटे। और जितना भी चाचा भैया माता बहन प्यारा प्यारा भाई लोग आयल बने, सबके दिल से धन्यवाद। रउआ सबके आशीर्वाद से हम भोजपुरी में 50 गो फिल्म करनी, सैकड़ों एल्बम करनी, सैकड़ों स्टेज शो करनी। आज के जन्मोत्सव के कार्यक्रम में कुछ गावे खाती कुछ सुनावे खाती आइल बानी। आई माई के एक भजन से शुरुआत कहीं कि आज जब हमनी के एक कार्यक्रम में आवत रही जा, थावे वाली मैया के मंदिर से जैसे ही गुजरनी जा हमरा गाड़ी के एक्सीडेंट हो गई। पीछे से एगो गाड़ी वाला आगे रहे स्कॉर्पियो, तो हमारा स्कॉर्पियो रुकल तो पीछे से एक भैया की गाड़ी रहे, हमरा गाड़ी के पीछे से ठोक दिले। लेकिन बहुत बड़ा हादसा टलल। थावे वाली मैया के दिल से धन्यवाद। मैया के नाम ले ली जा, दर्शन करे के समय ना रहे, कहीं के कार्यक्रम में पहुंचे के रहे, तो गाड़ी में बैठले मैया की जयकारी लगैनी जा। और शायद मैया के आशीर्वादे बाटे कि आज सही सलामत आप सबके बीच हम प्रोग्राम करता नहीं। बहुत बड़ा हादसा टल, तो हम चाहता नहीं कार्यक्रम की शुरुआत होके मैया के भजन होके उससे पहले मैया के एगो जयकारी लागे, ओकरा बाद हमने के कार्यक्रम शुरू करी जा। प्रेम से बोली सच्चे दरबार की। गोपालगंज सिवान के धरती के आवाज नहीं खे, तनी जोर से। थावे वाली मैया बगल में ही बाड़ी, साउंड वाले भैया थोनी सा बंदे आते हैं। प्रेम से बोली थावे वाली मैया की। टोन कम करी, वाह तबला के छाती के टोन। हाँ थोड़ा देख लीजिए साउंड वाले भैया, लेकिन साउंड बहुत प्यारा बा। आई माई के एक भजन से शुरुआत, स्केल बी। क्या बात। कि शारदा भवानी राखा सभा बीच पानी। माई के लेवल बढ़ा दी भैया कि दोनों हाथ जोड़ी पड़ी आर मैया हो मैया। कि बुढ़िया के हीन बानी, दुखिया में दीन बानी, ना पूरा पढ़नी हम पढ़ैया हो मैया। कहे के
के बाका कि शिव का तुहर जो है बटिया आरे नाही हुवैलू कहवा रथ बिलमैलू तो कवना सेवकवा परलो भैलू आ कहवा रथ बिलमैलू। आवे की बारा जन बाबा शिव का तुहर जो है बटियाई बल का तुहर जो है बटिया अनाही हुवैलू कहवा रथ बिलमैलू। बल का तुहर जो है बटिया नाही हुवैलू कहवा रथ बिलमैलू। लेकिन ऐसे ना माई के भजन होता थे तो हम हो तनी ठुमका लगाई माँ प्यारा प्यारा हमने के बहन भाई लोग बैठल बड़े तो रोवे लोग तनी दोनों हाथ के उठाई जा और ताली बजाई जा तकवना सेवकवा परलो भैलू कवना सेवकवा परलो भैलू कहवा रथ बिलमैलू। लली ओढ़ौलवाली लली रे चुनरिया खोजी ले रहिया तुहर बन के पुजार। लली ओढ़ौलवाली लाले रे चुनरिया खोजी ले रहिया राउर बन के पुजारी। बल का तुहर जो है बटियाई शिव का तुहर जो है बटिया नाही होवैलू रथ बिलमैलू। और हमारा आग्रह बाटे जनार्दन चाचा जी से अगर उनका तक हमारा आवाज पहुंचल बाटे तो चाचा जी 2 मिनट से हमारा आग्रह बाटे रहुआ से कि 2 मिनट खातिर मंच पे आ जाए रहुआ कहीं कि बाबा जी असक्षम बानी बैठल बानी चाचा जी से हमारा आग्रह बरुए आ जाए। कवना सेवकवा परलो भैलू कहवा रथ बिलमैलू कवना सेवकवा परलो भैलू कहवा रथ बिलमैलू कवना सेवकवा परलो भैलू कहवा कवना सेवकवा परलो भैलू कहवा
सेवकवा पर लो भैलू आ कहवा रथ बिलमैलू। लेकिन